बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम, आप सभी का इस्तकबाल है। आप देख रहे हैं इस वक्त प्रोग्राम खबरनामा। आपका मेज़बान मीर हिलाल हाजुरी हाजिर खिदमत। और खबरनामे में जहां अलग अलग खबरें आया चाहती है और उन खबरों के हवाले से जो हाल अहवाल है आपकी नजर करने की भरपूर कोशिश करेंगे पूरी डिटेल और पूरे मौज़ूआत के साथ। लेकिन सबसे पहले बात मौसम की करते हैं, क्योंकि आज का जो ये मौसम है, जो प्रेडिक्शन की जा रही है, जो महकमा मौसमियात की जानिब से पेशन गोई की जा रही है, उसके मुताबिक क्या वादी कश्मीर के अंदर जो कल से खुलने वाले स्कूल थे, क्या तातीलात को एक्सटेंड किया जा सकता है या कि फिर मामूल के मुताबिक कल वादी कश्मीर के स्कूल तालीमी निज़ाम के लिए खुल जाएंगे, ये देखने वाली बात होगी। क्योंकि अभी तक भी जब हम बराह रास्त आपके साथ ये खबर आप तक पहुंचा रहे हैं, अभी भी महकमा एजुकेशन की जानिब से, महकमा तालीम की जानिब से इस निस्बत से कोई भी हतमी फैसला नहीं जो है लिया गया है। लेकिन ज़राए का कहना है कि आज इस निस्बत से एक मीटिंग होने जा रही है और ऐन मुताबिक जब ये मीटिंग मुनक्कद हो जाएगी और उसके बाद ही डिपार्टमेंट किसी कंक्लूजन पे पहुंचेगा। और उस मीटिंग के दौरान जहां तक ज़राए का ताल्लुक है, जो मुमकिन तौर पर आज 4 बजे के बाद होगी, तो ज़राए के हवाले से जो खबर मिली है उसके मुताबिक जो महकमा मौसमियात की पेशन गोई होगी, उसी को बुनियाद बनाकर, उसी को मरकज बनाकर आइंदा का लाहेअमल जो है वो तरतीब दिया जाएगा। तो सबसे बड़ी बात यही है कि क्या वादी कश्मीर के अंदर कल स्कूल खुलेंगे, और अगर खुलेंगे तो फिर जो महकमा मौसमियात की जानिब से पेशन गोई की गई है कि हेवी स्नोफॉल की पेशन गोई खासतौर पर जो दूर दराज इलाके हैं वहां पर की जा रही है। और ये हेवी स्नोफॉल की जो पेशन गोई है, ये सिर्फ नॉर्थ कश्मीर में ही नहीं है, बल्कि साउथ कश्मीर और सेंट्रल कश्मीर के जो बालाई इलाके हैं वहां पर भी की गई है। पहले महकमा मौसमियात की जानिब से क्या कुछ कहा गया है? महकमा मौसमियात की जानिब से कहा गया है कि मेजर स्पेल जो है वो आज शाम से ही शुरू हो जाएगी। जो वेस्टर्न डिस्टर्बेंस की मेजर स्पेल है, बर्फबारी और उसके साथ साथ बारिशों की, वो आज शाम से ही शुरू हो जाएगी। उसका मतलब है कि दर्जा हरारत भी थोड़ा सा डिप हो जाएगा। और ये असरात जो होंगे ये सिर्फ वैली के अंदर ही नहीं, बल्कि जम्मू के जो बालाई इलाके हैं वहां पर भी इसके असरात पड़ सकते हैं। डॉक्टर मुख्तार के साथ हमारे नुमाइंदे फिरदौस ने और फैसल रियाज ने बात की है। डॉक्टर मुख्तार ने महकमा मौसमियात के हवाले से या आइंदा जो पेशन गोई रहने वाली है उस निस्बत से क्या कुछ कहा, पहले आप ही की नजर करते हैं। देखो, ऑलरेडी एक मेजर स्पेल का फोरकास्ट है जिसमें वाइड स्प्रेड बारिशें, बर्फबारी खासकर 29 शाम से लगभग 3 मार्च फोरनून तक रहेगा। और इसी बीच हैवी टू वेरी हैवी स्नोफॉल का भी फोरकास्ट है, खासकर फर्स्ट नाइट से लेकर लगभग सेकंड नाइट तक। और कुछ एक मैदानी इलाकों के अंदर भी बारिशों के साथ साथ बर्फबारी। जम्मू डिवीजन के खासकर जो मैदानी इलाके हैं, डिस्ट्रिक्ट उधमपुर, रियासी, रामबन, इन सारे जगहों पे जो है हैवी बारिशों के चांसेस हैं। जम्मू के जो मैदानी इलाके हैं, खासकर डिस्ट्रिक्ट जम्मू, सांबा, कठुआ, इन सारे जगहों पे जो है बारिशों के साथ साथ थंडरस्टॉर्म, लाइटनिंग, गस्टी विंड, कुछ एक जगहों पे हेलस्टॉर्म के भी चांसेस हैं, खासकर फर्स्ट एंड सेकंड को। और यहाँ वैली में भी जो मैदानी इलाके हैं यहाँ पे बारिशों के साथ साथ बर्फबारी, गस्टी विंड्स चलने के चांसेस हैं, खासकर सेकंड मार्च को। और ओवरऑल जो है एक मेजर वेट स्पेल के इम्कान हैं। पहाड़ी इलाकों के अंदर जो है हैवी टू वेरी हैवी स्नोफॉल के भी चांसेस हैं, खासकर जो नॉर्थ कश्मीर के जो पहाड़ी इलाके हैं, सेंट्रल कश्मीर के जो पहाड़ी इलाके हैं और साउथ कश्मीर, इसी तरह जम्मू डिवीजन के भी खासकर डिस्ट्रिक्ट रामबन के जो पहाड़ी इलाके हैं, डोडा, किश्तवाड़, इन सारे जगहों पे जो है हैवी टू वेरी हैवी स्नोफॉल के चांस। तो जो लोग पहाड़ी इलाकों के अंदर रहते हैं वो एवलांच प्रोन एरियाज या जो स्टीपी स्लोप्स हैं, इन सारे जगहों पे वेंचर आउट ना करें और लगभग 1 हफ्ते तक जो है कम से कम एहतियात करना चाहिए। बाकी जो ट्रैवल कर रहे हैं, जो श्रीनगर जम्मू नेशनल हाईवे है या बाकी जो शहराएँ हैं, तो बिल्कुल जो इंक्लीमेंट वेदर का एडवाइजरी उसको मद्देनजर रखते हुए अपना ट्रैवल प्लान बनाएं और ट्रैवल करने से पहले कंसर्न एडमिनिस्ट्रेशन और जो ट्रैफिक डिपार्टमेंट है उससे हाईवे का स्टेटस जान। चले, महकमा मौसमियात ने यह वाज़ेह कर दिया है कि आज शाम से ही वादी कश्मीर के अंदर मौसम न सिर्फ नम रहने वाला है बल्कि भारी बर्फबारी का भी इम्कान है। हालांकि कश्मीर जब हम देखते हैं तो गाँव में बसा है, पहाड़ी और बालाई इलाकों में ही बसा हुआ है। और इस हवाले से क्या महकमा तालीम की जानिब से जो समर वेकेशंस चल रहे हैं, जो आज शाम को खत्म हो रही हैं और कल से बाज़ाब्ता स्कूल जो है वो खुलने वाले हैं, क्या उसमें कोई एक्सटेंशन दिया जा सकता है? ये हम जानने की कोशिश करेंगे अपने
नुमाइंदे फैसल रियाज से। फैसल, क्या कुछ, क्योंकि खबर जहां तक मुझे ज़राए का हवाले से जो मुझे खबर मिली है कि आज मीटिंग होने जा रही है जिसमें डायरेक्टर स्कूल एजुकेशन होंगे और सेक्रेटरी स्कूल एजुकेशन पीयूष संगला होंगे और भी कुछ जो कंसर्न ऑफिसर्स होंगे वो उस मीटिंग के अंदर शामिल रहेंगे और उस मीटिंग के फौरन बाद ही कोई हतमी फैसला लिया जा सकता है। और जो मरकज होगा मीटिंग का वो ये होगा कि महकमा मौसमियात की जो प्रेडिक्शन है वो किस तरह की रहेगी। अब देखिए, बिल्कुल महकमे मौसमियात से पेशन गोई की गई है कि आज शाम से करीबन 3 मार्च तक मौसम खराब रहेगा और बर्फबारी भी हो सकती है। हम इसमें भी जो मसला बना हुआ कि कल से जो स्कूल खुलने वाले, हालांकि कोई हतमी फैसला अभी तक एक्सटेंशन के हवाले से अभी तक जो है नहीं आया है। हालांकि जो आप मीटिंग की बात करें तो मीटिंग बाकायदा तौर पर जरूर होने वाली है कुछ टाइम के बाद ही, और इससे डिस्कस किया जाएगा कि क्या एक्सटेंशन होगा या नहीं होगा। लेकिन यहाँ पे ये भी जो सोचते हैं, हमें अपने डिपार्टमेंट की तरफ से सोचा जा रहा है कि अगर हम छुट्टियों एक्सटेंड करते हैं या विंटर वेकेशन एक्सटेंड करते हैं, कहीं ना कहीं ये मैसेज चला जाएगा कि जो स्कूल है वो ठीक नहीं है, उनमें तैयारियां नहीं है, वो बर्फबारी के लिए तैयार नहीं है। तो यही वजह है कि इसलिए सरकार ने छुट्टी में एक्सटेंशन किया। ताहम ऐसा कोई अभी तक कोई ऑर्डर नहीं आया है या कोई कम्युनिकेशन डिपार्टमेंट की तरफ से नहीं आई, लेकिन ये सोर्सेज से खबरें मिल रही है कि शायद सरकार या स्कूल एजुकेशन डिपार्टमेंट जो है वो इसके हवाले से सोच सकता है। और ये भी कहा जा रहा है कि कल से फिलहाल स्कूल खुल सकते हैं, लेकिन जिन इलाकों में बर्फबारी ज्यादा होगी या जिन एरिया में ज्यादा होगी वहाँ के डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट्स को अथॉरिटी होगी कि वो अपने भी एरियाज में वो स्कूल बंद कर सकते हैं जहाँ पे उनको लगेगा कि बर्फबारी ज्यादा हुई। तो फिलहाल अभी जो नजर है वो 4:30 बजे की मीटिंग पे है, वहां से क्या कुछ निकल कर सामने आएगा वो देखने वाली बात है। लेकिन फिलहाल ऐसा कोई बड़ा डिसीजन नहीं आया है कि एक्सटेंशन होगा या नहीं होगा, इसके हवाले से कोई इन्फॉर्मेशन नहीं है। सरकार के पास प्लान बी ये है कि अगर शेड्यूल के मुताबिक ये स्कूल खुलेंगे तो उसके बाद जिन इलाकों के अंदर ज्यादा बर्फबारी होगी तो वहां के जो कंसर्न डिप्टी कमिश्नर्स होंगे वो उस हवाले से कॉल ले सकते हैं। ये सरकार के पास दूसरा एक मंसूबा है या एक राय है। देखिए, बिल्कुल सरकार के पास तो ये ऑप्शन हमेशा ही होता है। और आपको ये भी याद होगा कि मुख्तलिफ अजला में इस तरीके से पहले होता है, जब मार्च से बर्फबारी ज्यादा होती थी या अवलांच का खतरा रहता है तो कहीं ना कहीं वहाँ के जो कंसर्न डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट होते हैं, डिस्ट्रिक्ट कमिश्नर होते हैं, वो कॉल लेते हैं और वो स्कूल बंद करने की कॉल देते हैं और स्कूल बंद हो जाते हैं। तो कहीं ना कहीं यही प्लान इस वक्त की सरकार के पास है, खासकर स्कूल एजुकेशन डिपार्टमेंट के पास। वो नहीं चाहते कि जो हमारे पास प्लान है कल स्कूल खोलने का, इसमें किसी तरह को कोई एक्सटेंशन हो। और क्योंकि जिस तरीके से मैंने आपको पहले कहा कि स्कूल एजुकेशन डिपार्टमेंट नहीं चाहते कि ऐसे गलत मैसेज लोगों के पहुंचे कि ऐसे इसको इंटरप्रेट किया जाएगा कि जो सरकारी स्कूल है वो तैयार नहीं होते, उनके पास इंफ्रास्ट्रक्चर नहीं है, वहां पे खिड़कियां नहीं है। स्कूल एजुकेशन डिपार्टमेंट ये नहीं चाहती है कि लोगों के पास ये मैसेज चली जाए। तो उनका जो डिसीजन है वो लगभग जो हमें इंफॉर्मेशन मिल रही है कि यही रहने वाला है, कल से स्कूल खुलेंगे और जो भी वाले एरियाज होंगे जहाँ पे बहुत शुक्रिया फैसल रियाज जानकारी देने के लिए। फिल वक्त तक जो सरकार का ऑलरेडी शेड्यूल है कि कल से स्कूल खुलेंगे, फिल वक्त तक वही है, लेकिन अभी इस हवाले से कोई नया ऑर्डर भी आ सकता है। हालांकि मीटिंग होने जा रही है, जो जराये के हवाले से खबर मिली है, मुमकिन है कि उसमें कोई पेशरफ्त या कोई अमेंडमेंट या कोई तरमीम फैसले के अंदर देखी जा सकती है, लेकिन फिल वक्त तक वही है कि कल से स्कूल खुलेंगे। और महकमा मौसमियात की जो पेशन गोई है गालिबन उससे भी कंसिडरेशन में लिया जा सकता है। नाज़रीन, डीडीसी चेयरमैन श्रीनगर के खिलाफ हालिया दिनों जो नो कॉन्फिडेंस मोशन हुई है, अदम एतमाद की तहरीक जिसे कहते हैं, तो उसके बाद अब आज बडगाम के अंदर भी ऐसा ही मुंह देखने को मिला है। और यहां 14 में से 13 यानी 13 जो मेंबर्स हैं उन्होंने मौजूदा जो डीडीसी चेयरमैन हैं नजीर अहमद खान, उनके खिलाफ ये एतमाद लाया है। आपको याद होगा कि बडगाम वो वाहिद जिला है जहां इससे पहले भी मौजूदा डीडीसी चेयरमैन के खिलाफ अदम एतमाद लाई गई थी, लेकिन उस वक्त उससे एक्सेप्ट नहीं किया गया था। लेकिन आज जो कंसर्न डिप्टी कमिश्नर है उन्होंने इसे एक्सेप्ट किया है और इस हवाले से माना जा रहा है कि कुछ ही दिनों के अंदर शायद इसमें कॉल भी लिया जा सकता है। लेकिन सवाल यह भी बना हुआ है कि जब श्रीनगर के अंदर मौजूदा डीडीसी के खिलाफ अदम एतमाद हुआ है तो उसके बाद अभी तक की जो कंसर्न डिप्टी कमिश्नर है उन्होंने इस हवाले से ना ही काउंसिल बुलाई और ना ही वोटिंग के हवाले से अभी तक कोई हुक्मनामा जारी किया, लेकिन अभी भी उस पर कोई पेशरफ्त नहीं हुई है जहां तक मैंने इस हवाले से जो मेंबरान है उनके साथ बात की है। लेकिन बडगाम के अंदर
جو DDC ممبران ہیں جنہوں نے عدم اعتماد کی تحریک یا عدم اعتماد کے حوالے سے ڈپٹی کمشنر موصوف سے آج ملاقات کی اور انہیں ایک درخواست جو ہے وہ سونپ دی تھی، اس حوالے سے ان DDC ممبران کا کیا کچھ کہنا ہے پہلے آپ تک وہ پہنچاتے ہیں اور اس کے بعد اپنے نمائندے محمد اشرف کے ساتھ بھی مزید گفتگو کریں گے۔ پہلے سے ہی اس کے خلاف ہے کیونکہ اس کا بہیو جو ہے بہت ہی خراب تھا ہر کسی DDC کے ساتھ۔ 2 سال ہو گئے اس نے کوئی بھی میٹنگ نہیں بلائی جس میں ہم سارے DDC ہوتے۔ اس وقت ہم نے 13 DDCوں نے اس کے خلاف یہ تحریک پیش کی ہے، جس میں ساری کم سے کم جو بھی پارٹی ہے اس وقت سبوں نے مل کر اس کے خلاف یہ پیش کی۔ ہم LG صاحب کا بھی شکریہ کرتے ہیں جس نے یہ قانون لائی۔ ہر کسی کو حق ہے اگر کوئی غلط کرے گا اس کو اتارنے کے، اس کے خلاف یہ پاس کرنے میں۔ باقی رہ گیا اس کا خان صاحب کا کہنا، خان صاحب کو بولتا ہے اس میں کیا کہہ سکتے ہیں، اس سے باقی عام لوگوں کو بھی پتہ ہے کیونکہ ناانصافی کتنا یہ باقی DDCوں پہ کر رہا تھا۔ اس کا ایک PA ہے، PA کا کام ہے یہ بولتا تھا جو بھی ڈسٹرکٹ میں ہوتا ہے وہ ہمارا صرف چیئرمین نذیر احمد خان کی وسالت سے، پھر باقی DDC کیا تھے، DDC جو ہم نے آج عدم اعتماد کی فائل جو DC صاحب کے ہاتھ میں سونپ دی۔ DC صاحب نے ہمیں آشواسن دیا کہ جو بھی اس میں قانونی کارروائی ہوگی انشاءاللہ وہ آپ مطمئن رہ کے ہم اس کو کر دیں گے۔ رہی نذیر صاحب کی بات، نذیر صاحب MC والے پہلے ہی سے 8 تھے، لیکن ہم نے اس کو کہا کہ آپ 5 کی میٹنگ جلدی سے جلدی بلائے تو اس نے بلائی۔ جو بھی باتیں ہم نے اس کے ساتھ کیے ہمیں لگا کہ یہ ابھی کے ابھی وہیں پہ ہے جہاں پہلے سے تھا، کیونکہ ہم نے اس کو کہا کہ آپ نے 5 کو مضبوط کرو، لیکن مجھے لگتا ہے کہ نذیر صاحب کو شاید بدقسمتی سے کہنا پڑتا ہے کہ نذیر صاحب کی اسی خبر کو لے کر ہمارے نمائندے اشرف ڈار اس وقت میرے ساتھ براہ راست موجود ہے۔ اشرف، جاننا چاہیں گے آپ سے کہ سری نگر کے بعد اب عدم اعتماد بڑگام کے اندر بھی ہوا ہے اور جہاں تک میری اطلاعات ہے اور بھی کچھ اضلاع ہے جہاں پر عدم اعتماد آنے والے دنوں میں آ سکتے ہیں۔ موجودہ جو DDCs ہیں، DDC چیئرپرسنس ہیں یا ڈپٹی چیئرپرسنس ہیں ان کے خلاف، تو یہاں پر بھی ہم دیکھ رہے ہیں کہ نذیر احمد خان جو کہ DDC چیئرپرسن بڈگام ہیں ان کے خلاف لوگ کافی ناراض دکھ رہے ہیں۔ آؤٹ آف 13 پیپل آر اگینسٹ ہم، وجوہات کیا ہے؟ دیکھیے ہلال، جیسے کہ جب DDC کونسل چیئرمین بنانا تھا تب ہم نے دیکھا تھا نیشنل کانفرنس کی اگر ہم بات کریں تو ان کے پاس وہ ممبرز تھے، تعداد تھی کہ وہ اپنا چیئرمین بنا سکتے تھے، مگر جیسے وہ اندر گئے اس کے بعد جب وہاں سے جو رزلٹ آیا وہ نذیر خان کے حق میں آیا، تب سے لے کر لگاتار جو ہے نذیر احمد خان جو ہے DDC کونسل کے جو چیئرمین ہے بڈگام کے وہ ہے آج بھی ہے، مگر جیسے ہی وہاں سے وہ لوگ نکلے اس کے بعد ہم نے دیکھا لگاتار ان میں ناراضگی پائی جا رہی تھی۔ اس کے بعد انہوں نے ایک بار پھر جو ہے نو کانفرمیشن موشن جو ان کے خلاف کی تھی، تو تب شاید یہ قانون نہیں تھا، جیسے ہی اس قانون میں ترمیم کی گئی تو وہ جو ہے سامنے آئے، جیسے سری نگر آئے، اس کے بعد اب بڈگام، کل سے ہی ہم نے دیکھا کچھ دنوں سے لگاتار اس پہ جو میٹنگیں ہو رہی تھی اور اس میٹنگ کا مقصد آج صبح پتہ چلا کہ جب 13 ممبروں کی ایک چٹھی جو ہے ڈپٹی کمشنر بڈگام کو سونپی گئی جس میں عدم اعتماد کی تحریک جو ہے نذیر خان کے خلاف انہوں نے دائر کی جی، اور ان کا مزید یہ کہنا ہے کہ سب سے بڑی بات کہ جو 3 سالوں میں اگر ہم دیکھیں جو کونسل کا کام تھا ممبروں کو لے کر اس میں کہیں نہ کہیں تال میل کی کمی پائی گئی، کیونکہ جب کونسل کی میٹنگ ہوتی تھی، ڈیولپمنٹ کی میٹنگ ہوتی تھی، اس میں شاید ان ممبروں کو عدم اعتماد میں نہیں لیا جاتا تھا، جس سے کہ ان میں دوریاں ان میں پیدا ہو چکی تھی۔ حالانکہ وہ بھی اب اگینسٹ ہو گئے، تبھی تو 13 ممبروں کی ایک لسٹ جو آج ڈپٹی کمشنر کو سونپی گئی جس میں اس کے عدم اعتماد کی تحریک جو ان کو نو کانفرمیشن موشن اگینسٹ نذیر احمد خان کے خلاف اشرف، اگر آپ کو یاد ہوگا جب نذیر احمد خان یہاں پر DDC چیئرپرسن بنے تو اسی وقت نیشنل کانفرنس کے لیے شاکنگ بھی تھا، سرپرائزنگ بھی تھا کہ نذیر احمد خان کیسے بن گئے، کیونکہ ڈسٹرکٹ بڈگام کے اندر نیشنل کانفرنس کے 9 ممبران تھے جو جیت کے آئے تھے اور اس کے بعد دوسری پارٹی کا ایک سنگل پارٹی کا ایک کینڈیڈیٹ چیئرپرسن بننا، مانا جا رہا ہے کہ تب سے ہی نیشنل کانفرنس کے اندر نذیر احمد خان پولیٹیکلی کھٹک رہے تھے۔ ظاہر سی بات ہے کیونکہ جب آپ کے پاس نمبرز ہوں گے چیئرمین بننے کے لیے
تو جب آپ اندر ووٹ ڈالنے کے لیے جاتے ہیں تو وہاں جو رزلٹ ہے وہ اگینسٹ آتا ہے. تو تب سے لے کر جو نیشنل کانفرنس کے ممبرز ہیں ان میں کہیں نہ کہیں اس بات کو لے کر ناراضگی پائی جا رہی تھی کہ آخر کار وہ جو بات کہ جب ہمارے پاس نمبر ہے تو ہمارا چیئرمین کیوں نہیں بن پایا. تو انہوں نے ایک بار تو اس کے خلاف عدم اعتماد کی تحریک تو جاری کی تھی, مگر تب شاید ہی قانون نہیں تھا. تو تب سے لے کر جیسے ہی یہ اس قانون میں ترمیم ہو گئی تو یہ سب اکٹھے ہو کے آج انہوں نے اس بات کو لے کر ڈی سی آفس چلے گئے, وہ جہاں پر انہوں نے ڈپٹی کمشنر بڑگام کے ہاتھ میں وہ چٹھی تھاپی جس میں 13 ممبروں کا باضابطہ طور پر دستخط کرتے ہوئے وہ لیٹر ڈپٹی کمشنر کو. بہت شکریہ اشرف پوری جانکاری دینے کے لیے. اشرف ہمیں بڑگام سے اپڈیٹ کر رہے تھے اس خبر کے حوالے سے کہ آخر وجوہات کیا ہے. ڈے فرسٹ سے ہی یہاں پر انبن تھے پولیٹیکلی اس اعتبار سے کہ نذیر احمد خان ایکسیپٹڈ نہیں تھے نیشنل کانفرنس کے امیدواروں کو, نیشنل کانفرنس کے لیڈران کو, ممبران کو جو ڈی ڈی سی چن کے آئے تھے, اور اس میں انہوں نے پہلے سے ہی کہا کہ اس الیکشن کے اندر ریگنگ ہوئی ہے. یہ اس وقت کی بات ہے جب نذیر احمد خان یہاں پر چیئرپرسن بنے تھے. لیکن آج جب قانون کے اندر باضابطہ طور پر امینڈمنٹ لائی گئی ہے, ترمیم لائی گئی ہے, تو اس کے بعد نیشنل کانفرنس نے اس کارڈ کو پھر سے یہاں پر استعمال کیا. لیکن آج صرف نیشنل کانفرنس ہی نہیں بلکہ 13 کے قریب جو ممبران ہیں وہ نذیر احمد خان کے مخالف نظر آ رہے ہیں. بات ہندوارہ کی کرتے ہیں جہاں پر ایک شخص نے اپنی ہی اہلیہ کا قتل کر دیا ہے. مبینہ طور پر یہ قتل اس کے شوہر نے کیا ہے اور اس حوالے سے پورے علاقے کے اندر صف ماتم مچ گئی ہے. مانا جا رہا ہے کہ ایک شخص نے مبینہ طور پر اپنی ہی اہلیہ کا بے دردی سے قتل کرنے کے بعد خود کو پولیس کے حوالے کر دیا ہے. ذرائع کا کہنا ہے کہ محمد مقبول میر نامی اس شخص نے مبینہ طور پر اپنی اہلیہ کے خلاف گناؤنا فعل انجام دینے کے لیے تیز دھار والی ہتھیار کا استعمال کیا. بتایا جا رہا ہے کہ حملے کے نتیجے میں خاتون کی موت موقع پر ہی واقع ہوئی ہے جس سے علاقے میں سوگ اور کہرام مچ گئی. واقعے کی اطلاع ملنے کے بعد پولیس کی ایک ٹیم فوری طور پر جائے وقوع پر پہنچی. پولیس نے واقعے کی تصدیق کرتے ہوئے کہا کہ اس سلسلے میں مقدمہ درج کر لیا گیا ہے اور مذکورہ شخص نے خود کو پولیس کے حوالے کر دیا ہے. پولیس نے ملزم کو حراست میں لے کر مزید تحقیقات شروع کر دی ہے. رات گئی کم رات ٹھیک کران فون پنن مالنس دپان ٹھیک چھوا مے آو خاندار رات دل محمد مقبول آو رات دل اتہ پنہ ماجہ وونمت ٹھیک گو یہ بنس وۄنۍ کامہِ دۄہ وامہ دۄہ